मार धर्मे लग कलक मार संदेश लेजो। वा, वा। मार धर्मे लग। हा, हा, मार संदेश लेजो कलक। मार संदेश लेजो। हा, हा। आणि वा, वा। मार आत्मान शांती मळे सारू। हा, हा। हा। वा, वा। जेन तेरवी कछ। तेरवी। हा? वा, वा। एन करणु लागछ दाना। बोल, बोल। मार कला काईतरी अन्नदान करणु लागछ। वा, वा। हा? आपणा पुण्यवान आत्मा रेर बाद में। वा। येन जागा मळरी कोनी। कोनी कलागो। हा? हा। ओ टाइमेन। ओ। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। रे, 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 चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। आओ। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म देवेना चिठी आई रे। हा? वा, वा। पछ पंडू राजान पाच बेटा। वा, वा। हा? धर्मदेव, अर्जुन, भीम, नकुळ। हो, सहदेव। आणि सहदेव। वा, वा। कुंवारपणेम जे, हा, बेटान जन्म देनी कुंती, कुंती। ओरो नाम कर्ण। हा, हा। सूर्य जपेरो। वा। हा? हा, हा। कर्ण। वा, वा। इंद्र जपेरो, हा, अर्जुन। वा, वा। यम जपेरो, हो, भीम। वा। हा? आणि जना नकुळ आणि सहदेव कछ। हा, हा। एक जपेर माई दी भाई। वा, वा, वा। एक जपेर माई दी भाई। हा, हा। करतानी केर छ। वा, वा। चार जपेर छो भाई। वा, वा। चार जपेर माई, पाच जपेर माई। छो भाई। छो भाई। हा, हा। हा। वा, वा। ओ टाइमेना। काई? धर्मदेवेर सभा भरारी छ। हा, हा। हा? वा, वा। अन धर्मदेवेन चिठी आई। आई। वो चिठी पर लखेली कन। बोल, बोल। छेनी मुक्ती बाबरे आत्मान। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। चिठी पर लखेली कन। वा, वा। हा? मुक्ती छेनी बापेर आत्मान। वा, वा। हा? हा, हा। बापेर आत्मान मुक्ती छेनी। छेनी। करतानी चिठी आई छ। वा, वा। हा? हा, हा। सभा भरी धर्म राजानी। देखो सात पाच भाई री। वा, वा। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म रे, चिठी आई रे। आओ। पछ धर्मदेवेन चिठी आई छ। वा, वा। आणि येरो मेन मालक कुण र? कुण र? येरो मेन मालक कुण र? हा। हा, हा। जेन वैकुंठवासी कछ। वा, वा। हा? हा, हा। भगवानेरी लेरो छ सलाम। बोल, बोल। जीवने मन पडी जाय वेला। चिठी आई रे, चिठी आई रे। ओ धर्म देव, चिठी आई रे। चिठी आई रे, चिठी आई रे। पछ? हा? वा, वा। ओ टाइमेन भगवानेर सल्ला लेवाळो छ। छ, छ। पण हा, हा। भगवानेन बलायेन मेलरो छ। वा, वा। भगवानेन बलायेन मेलरो छ। हा। हा, हा। पछ? वा, वा। करतानी? हा, हा। भगवानेन बलायेन मेलरो छ अर्जुनेन। वा, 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 वा। हा? हा, हा। भगवान तारी सोने रूपेरी नगरी काई गम र। काई गम र सोने रूपेरी नगरी। वा, वा। भगवान तारी सोने रूपेरी नगरी काई गम र, काई गम र सोने रूपेरी नगरी। ए किसन तारी सोने रूपेरी नगरी काई गम र, काई गम र सोने रूपेरी नगरी। भगवान तारी सोने रूपेरी नगरी काई गम र, काई गम र तारी सोनेरी नगरी। आओ। भगवान तारी सोने रूपेरी नगरी काई गम र, काई गम र सोने रूपेरी नगरी। हा। हा? वा, वा। भगवान निवांत पडो वेरो छ। वा, वा। हा। हा, हा। धर्मदेव चिट्ठी देनाको छ। देनाको। आणि अर्जुनेन आदेश दिनो। दिनो, दिनो। ये बलाताणी लिया केरो भगवानेन। ए मानल वातेन भाई, मानल वातेन रे, मानल वातेन। भगवान तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। भगवान तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। हा? हा, हा। भगवानेन बलायेन जायवाळो छ। पण भगवान काई? भगवानेर सोनेर नगरी छ। पण कत छ? वा, वा। हा? कत छ? हा। हा। अर्जुन बाण लेलदो। वा, वा। आणि चलो जारो छ। हाओ। ए भगवान बेठो छ पाताळेर माई। बोल, बोल। ए पाताळेर माई, सोनेर नगरी माई रे, सोनेर नगरी माई। भगवान तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। ए हरी तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। अर्जुन चिट्ठी लेलदो छ। भगवान पाताळेर माई सोनेर नगरी बांध मेलो छ। वा, वा। हा? हा। अथांग पाणी छ। हा? वा। अन पाणी माईती अर्जुनेन जाणू लागेवाळो छ। हा, हा। पाणी माईती जाणू लागेवाळो छ। हा। हा, हा। वोन अर्जुन कच। वा, वा, वा। वोन अर्जुन। समी फोडताणी पाणी काढ छ। वा, वा। आणि भीष्मेन पराव छ। हा, हा। हा? वा, वा। आणि पाणीम जाय सारू। हा, हा। ए वाट बळावू लाग अर्जुन तोन। बोल, बोल। ए वैकुंठवासी निवांत सुतो भेन, निवांत सुतो भेन। ए हरी तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। भगवान तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। पछ अर्जुन पाताळेर माई चलो जारो छ। वा, वा। अर्जुन? हा। आणि भगवानेन चिट्ठी देते बरोबर। हा, हा। भगवान वो चिट्ठी लेताणी। वा, वा। हा? हा, हा। अर्जुनेन सोबत लेताणी। वा, वा। हा? हा, हा। ए चलो आरो भगवान धर्मेर कन। बोल, बोल। ए सुख छेनी भिया बापेर आत्मान रे, बापेर आत्मान। ए हरी तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, काई गम र, सोने रूपेरी नगरी। किसन तारी सोने रूपेरी नगरी, काई गम र, भक्तीसाठी निर्धार पाहिजे मनाचा. भक्तीविना उद्धार नाही कुणाचा. ऐका हा भाव जीवाचा, जीवाचा. वा, वा। भगवानेर भक्तीर माई आवडी शक्ती छ। छ, छ। हा? हा, हा। करतानी? वा। जना अर्जुने कन आवगो। आवगो। भगवान अर्जुनेन हा, हा। लेतानी हा। धर्मदेवे कन आवगो, पण धर्मदेवेन एक सल्ला दिनो। वा, वा, वा। हा? हा, हा। तार चार भाई छ। वा, वा, वा। तार चार भाई छ। हा। हा। आणि तू सेती मोटो छी। वा, वा। तू जे आदेश दीस। हा, हा। वो आदेश वो सांभळेवाळ छ। वा, वा। हा? हा, हा। करतानी हो। भगवंतेन प्रार्थना करेल छ परमेश्वरा। वा, वा। हा। हा, हा। ए हरी तारी सोने रूपेरी नगरी, काही कमरा, काही कमरा, सोने रूपेरी नगरी। किसना तारी सोने रूपेरी नगरी, काही कमरा, काही कमरा, सोने रूपेरी नगरी। ए मेल दरी हरी तू भीमेन लार। ए भीमेन देवजू मारो आधार रे, मारो आधार। भगवान तारी सोने रूपेरी नगरी, काही कमरा, काही कमरा, सोने रूपेरी नगरी। ए हरी तारी सोने रूपेरी नगरी, काही कमरा, काही कमरा, सोने रूपेरी नगरी। आओ। पछ करतानी धर्मेन सल्ला दिनो। हा, हा। हा? हा। आपणेन यज्ञ करेर छ। वा, वा। यज्ञ? हा। पण। वा, वा। यज्ञ? हा, करेर छ। केती विय? वा, वा, वा। हा? हा, हा। यज्ञ विय केती? केती कला। भीमेन मार सोबत मेल। वा, वा। एक मनक्या असो छ। हा, कसो छ? एक मनक्या कसो छ? हा? हा, हा। जेन जयद्रथ कछ। वा, वा। हा? हा। आणि वरो वध करणू लागछ। वा, वा। जेरे बाद यज्ञेन सुरुवात वछ। हा, हा। हा? हा। वरो? हा। वध करणू लागछ। तिन्ही ताले मग मान करवारो तू धरणी बाल रे विनारो। तिन्ही ताले मग मान करवारो तू धरणी बाल रे विनारो। तिन्ही ताले मग मान करवारो तू धरती बाल रे विनारो। हा, धरती बाजुरे विनावाळो। हा। हा? वा, वा। भगवान विचार करना। बोल, बोल। छुटी काढे तुझी मदेना। इतो जात पात कळले काय मारो। चाले मग मान। पछ। हा, हा। जना भगवान। वा। हा? धर्म भीमेन सोबत लेरो छ। लेरो छ। आणि धर्मराजान को देख। हा, हा। हा? वा, वा। पेले जे आपणो दुश्मन छ। छ क लागो। हा? हा, हा। वोर काटो काढेर छ। वा, वा। आणि जयद्रथ कसो र? कसो र? वोर वलट जोडाई र। हा, हा। हा? वा, वा। भीमेन सोबत लेला। बोल, बोल। चले दार युद्ध करेला। वा, वा। इतो तत्वा भेलाय वारो। चाले मग मान। भीमेन सोबत लेन जारो छ। हा, हा। आणि जयद्रथेती युद्ध करेवाळ छ। वा, वा। युद्ध करेवाळ छ। हा। हा। हात माई गदा उलेना। गदा लेलो। हा, हा। आणि गर्जना किदो। गर्जना? हा। जना जयद्रथेन कळगो। वा, वा। ई कोईतरी, हा, युद्ध रमेन आरो छ। आरो छ कलागो। हा? दोईरी चाली लढाई। बोल, बोल। एके पर एक कीज चढाई। वा, वा। इथं ददवाद वादा पेलाई। अन वेगो युद्ध सुरू। हा, हा। भीमेरो आणि जयद्रथेरो। वा, वा। हा? हा। भीम काई कर? काई कर? हा? वा, वा। भीमेर ताकद काई कमी छ काई? छे। हा? कम छे। पछ? वा। ढेर वन चीरताणी फेक द। हा, हा। चीरताणी? फेक द। पण वो काई वा? काई? हा? वा, वा। दोई वेन एके जाग वेला। बोल, बोल। काई चिटका एके मेकेला। ई तो केती दकनी र मरे वालो। इने चाले मगवान करे वालो। आओ। दोई दिवडी फाक फेक दा। हा, हा। पण वो दोई आताणी चिटक जा। वा। हा, जरासंध। जना दोई आताणी चिटक जाव। हा, हा। हा? वा, वा। वर मुंडी, हा, आणि धड, वा। चिरन फेक द तरी आन चिटक जाव। चिटक जाव। पण भगवानेन वाटो युद्ध कतराक दन चालिय। चालिय कला। ई युद्ध कतराक दन चालिय। कतराक दन चालिय। वा, वा। हा? हा, हा। पछ काई किदो? काई किदो? हा? वा, वा। भगवान वन खून बतायो। बतायो। भगवान वन खून बतायो। हा। हा, हा। ई लढाई रमरो छ। वा, वा, वा। अरे, हा, हा। येर जोडणी उलट छ। उलट छ कलागो। येर जोडणी उलट। तू ढेर फेक दीची। हा, हा। ई चिटक जावच न जीवतो वे जावच, येर कारण काई छ? वा, वा, वा। हा? हा, हा। हात्यारी मार दिनो आडी। बोल, बोल। जता आया वो तो पे गए वडी। ई तो जता वासळा फैलाए वा। इने जाने मग मारा घरे वाळो। आओ। पछ। हा, हा। हानू हात करताणी चिरो, अन हानू हात करताणी फेको। हातेर आडी मारताणी। वा, वा। एवढीर फाक एवढी, ओवडीर फाक ओवडी। वा, वा। हा? हा, हा। जरासंधेरो आणि भीमेर युद्ध वेगो छ। वेगो। हा? वा, वा। आणि एर नंतर अभी एखादी महाराज लगाव। हा। येन आंग ले जाय तमेन वणन माहिती छ। वा, वा। हा? हा, हा। और बाद में म बोलेवाळ छू। वा, वा।